राम राम थाने सारा ने। आओ कराऊं थाने बाग गी सेर। बेनीवाल जी कल्टीवेटर मारण लाग रिया है बाग में। बरसात बाद में बाग को रंग हो गयो बहुत सा ज्यादा सुंदर, क्योंकि बरसात का तो रंग ही न्यारा आवे। मैं आगी राउंड लेण। किन्नू या नींबू जिडा जिडा हो गया अब, सारे बाग में ही बहुत अच्छो फल है। तो मैं चाह देण आई बाग में, जना मैं देखण लागी, किन्नू भी लाग रिया है। किन्नू मोटा, या नींबू नू थोड़ा सा मोटा होण लाग गया, तो मेरा गन्ना भी निकल गया। थोड़ी सी दूर में गन्ना भी लगाएड़ा है, तो आपका शौक पूरा करना चाहिए। बेलां भी अच्छी चाल गई। तो थाने आज नी बाग गी थोड़ी सेर कराऊं। किन्नू नी सारा पौधा पर ही लागेड़ा, बहुत बढ़िया फल है अब काले। तो माल्टा भी लागेड़ा है बहुत, क्योंकि पांच सात बूंटा शायद माल्टा का मौसमी केवे न जका ने बे है, जका अक्टूबर नवंबर में हो जे, और जका के बाग ने बाने अच्छो लागे। और जकी चीज आपणे कन्ने होवे नी, बींगी इत्ती आपां कीमत कोनी जाणां, ना होवे नी बीं खातर जी करे। तो कन्ने भगवान दे राखी होवे नी, तो बींगी भी आपां ने कीमत जाणनी चाहिए। और हर एक चीज हर एक जणे ने कोनी मिले, जकी लिखेड़ी होवे बाई मिले। तो बहुत सोहणो फल है। तो सुबह सुबह बावा बाग, तो मैं अठे आगी। बे जका म्हारे काम पर ले साहब का पिताजी है, आज दो जणा पहले, 2 दिन बे और जणा आया। तो बां चाह बणा दी, सागे म्हारा घर बाबा जी को रोट बणाएड़ो, बो दे दियो। और आ तो दही दलियो खायो और मैं भी थोड़ो सो रोट बचा के सागे नाश्तो गयो। बिया मेरा बिस्कुट भी कढवा के ले जक दिन बे प्रसाद बणाणो दियो जक दिन। पिछले सोमवार की बात है वा। तो अब करां आपां कमेंटां पर बात। कमेंट करियो मने, जियां नया नया जुड़े तो बाने तो अजे इयां ही पतो कोनी भी कठे गा है, तो थे पीछे वीडियो देखियो। मैं अठे हनुमानगढ़ जिले राजस्थान मूं हूँ। संगरिया के सारे गांव है, ढाबा गांव है मेरे सासरो। तो और कित्ता बच्चा है मेरे, एक बेटो है, शादी ने होगी 4 साल। और भगवान की दया है, ईश्वर की, के करे ज्यूं बुजुर्गां का आशीर्वाद है, सब कुछ बढ़िया है। और अपने हाथ में तो की है, तो ऊपर वाला की दया। अपने हाथ में तो करनो है, भी आपां किसो करां, तो बो तो हाथ में बहुत है, भी किसो करां, किंगे सागे किसो व्यवहार करां, तो बींगो आपां ने मिले ही है। चाहे अच्छो कर लियो, चाहे माड़ो कर लियो, वो आपका हाथ में होवे, भी थाने किसो को चाहिए, अर बो ही करनो चाहिए। तो मने म्हारे गांव मूं देखे, मने माया भाकर के नाम हूँ, बे हमेशा ही मने कमेंट करे। तो बे पहली बात तो थारो बहुत बहुत स्वागत है, भी थे कदी कोनी भूलो वीडियो में कमेंट करनो। तो थे इयां लिखियो भाभी जी, बे मेरे भाभी लागे, के थारो जी लाग जी है के बाई। तो मैं थाने जी पर थोड़ी सी बताऊं बात भी कियां जी लागे। हरेक घणा की समस्या है भी जी कोनी लागे। तो हालांकि आपां मिलेड़ा कोनी, पण वीडियो के थ्रू मैं थारे कने रोज ही आ जाऊँ थारे फोन में, तो थाने मेरे स्वभाव गो, व्यवहार गो, मेरे काम गो सारो पतो है। तो थे ही टीचिंग लाइन में रेड़ा है बाई जी, शायद रिटायरमेंट हो गया या होने वाला, इतो मने पतो कोनी। काम है जको आणो जाणो थाने ठा ई है, घर की जुम्मेवारी हुवे, छुट्टियां में हुवे और आपां मिलेड़ा कोनी कदी। तो जी मेरो घणो ही लागे। पहला तो शुरू शुरू में दिक्कत आती, क्योंकि जको गाम में रेड़ो हुवे नी और जको बाजार में रेड़ो हुवे, तो बिने दिक्कत आवे ढाणी में हुवे जद। तो मैं एक जना इयां भी पूछे, मैं बात बताऊँ, कित्ता पढ़ेड़ा हो, तो मैं 10 पढ़ेड़ी हूँ। और मैं पहली लड़की जिकी म्हारे गांव में 1990 में मैं 10वीं पास करी। तो 5 और 8 पढ़ाता, बाकी 5 तक पढ़ाता छोरियां ने भी बहुत है, घर को काम सिखाओ, मैंने 10 ही पढ़ाई। और तो फिर जुम्मेवारी छोटी उम्र में पड़ जाए जद फिर जी तो लगाणो पड़े, और घर परिवार की जुम्मेवारी हुवे, सारे चीज़ की हुवे, तो टाबर भी सामणो हुवे। और नौकरी करी, नौकरी के सागे सागे खेती भी करी। अब 3-4 साल हो गया देण लाग गया, तो जद की खेती भी करां। और खेती पांचियो कदी सी देंता, ठेके सीरी पर काम जका लेबर हूँ काम हुवे नी, बो ही करायो। तो पशु भी राख्या, दूध भी बेच्यो, पशु भी बेचते, साल का मैं एक दो पशु बेचती हमेशा ही। जका लोकल में बाने मेरो सारो पतो है। और टॉप की गायां बेची, मैं कदी किसा का धोखो कोनी करियो। जकी बात जकी गांव में बच्छी मोई, बा मैं बता गे दी, नी तो कई इयां वे नी, झूठ बोल गे अगला सागे तो होवे जकी बात आ, जी करे तो ले ले, जी करे तो ना ले। विश्वासघात कर लिया कई, मैं वो कदी कोनी कर्यो, ईमानदारी हूँ काम कर्यो और भगवान बहुत दियो है, बहुत दियो है। जितो ही शुक्र करां वो बितो कम है, और वास्तव में ईश्वर बहुत देवे है। तो टाइम टेबल के हिसाब हूँ भाभी जी मैं काम करूँ और अपना आप पर ही मैं ध्यान रखूँ, क्योंकि पशु कोनी तो मैं मॉर्निंग वॉक शुरू कर राख्यो, लगभग 2-3 साल हो गया। और पोचा वगैरह हूँ काम, कई वीडियो में पूछे है कि थे काम सफाई आप ही करोगे, तो मैं आप करूँ, क्योंकि मिल जाए जद तो मैं करवा लेती, पशु रखता नी जद तो मेरे लगाएड़ो, अब जरूरत है तो लगा लियो, अब कोनी आवे, क्योंकि आपको काम म्हारूँ चुटालो 5-6 किलोमीटर दूर रह जाए, ढाबा भी दूर रह जाए। परमानेंट आदमी राखणो अजे ताई कोई तुक कोनी, क्योंकि अजे तक मेरो इयां जी करे दाण मैं वो काम, अरे इतो काम करनो चाहिए। बेलो दिमाग शैतान को घरो है। अगर आपां मान ल्यो भी थोड़ो सो महंगो मिल जाए, 5 बजे हूँ, 6 बजे हूँ लेगे रात का 8-9 बजे ताई घर का सारा काम करने वाला लोग राखे भी है, और जरूरत होवे तो राखना भी चाहिए। पण एक बात कहूँ, जिद तक हो सके आपको काम स्पेशल खाणो बनानो चाहिए। सफाई, बर्तन, ए भी मैं आप ही करूँ। और जित्ता होसी बित्ता करस्यूं। टाबर मने केवे है कि राख ल्यो, क्यों जे मेरो बहुत बढ़िया जी करे, जे थकेलो कोनी आवे और कोई काम होवे करने में जी लागे। तो ई हिसाब हूँ छोटी उम्र में जिम्मेवारियां को बोझ पड़ जाए नी, बिन ईश्वर बहुत कुछ सिखावे है और बीहूँ सीखनो चाहिए आपां ने। कई जका अपमान करे, बींगी बात पर हांसे, तो बी बात ने आपां ने दिल पर ना राखनी चाहिए। आपां आगे बढ़ण खातर खूब मेहनत करनी चाहिए। और जका किंगा ही मेणा मारेड़ा है, टेढ़ी बात केड़ी है, तो बिने दिल पर ना लगाओ, बीहूँ शिक्षा लेके बा चीज दिमाग में राखो, बिन बण के दिखाओ। और लगातार अगर मेहनत करांगा नी तो एक दिन वो जरूर आवेगो जको अपना सपना पूरा होसी। तो रही बात घर की, तो बहुत सारा कहे भी घर थारो सूणो है, या तो मेरो घर, चलो घर सारा को सूणो है, जठे भी थे रो थारो भी बहुत सूणो है। घर तो अगर कच्ची छत है नी, बिंगो भी बहुत सूणो है। के करे ज्यूं आपकी तो झूंपड़ी अच्छी हुवे, लेकिन सूणे बनाण खातर इमें एक परिवार में आपस में, के करे वो आपस में सामंजस्य हुवे कि आपस में एक दूसरे की भावना समझणी, एक दूसरे की भावना ने कदर करनी। मकान तो ईंटां हूँ बणे और घर बणे परिवार हूँ, प्यार हूँ, अच्छी सोच हूँ, एक दूसरे की मोटा छोटा की रिस्पेक्ट करनी। और बाकी सिंपल घर है, जमींदारो घर है। पहला थोड़ो सो फर्श फुर्श ईंटां को सो होतो सीधो, जको समय समय की बात होवे। हालांकि अब इने 10 एक साल हो गया, 8-10 साल, छत लगवा ली तो थोड़ो सो वो करवा लियो, रेनोवेट करा लियो। और बाकी रसोई थाने दिखाई, आ मेरी 2006 की के ठा 7 की तैयार करवाएड़ी है। परले पासे खुलो आंगण होतो, तो पहला मेरे भी ईंटां आलो फर्श होतो, लेवल जमा ही सही कोनी होतो। थाने बताऊं भी समय बदलता देर कोनी लागे, लेकिन बी खातर मेहनत करनी पड़े आपां ने, दिन रात एक करनो पड़े। हथेली पर सरस्यूं किंगे ही कोनी उगे। छोटी छोटी बचत करनी पड़े। फिजूल खर्ची तो मैं आपां ने अब भी नहीं करनी चाहिए, इयां कोनी भी हो गयो तो आपां फिजूल खर्ची शुरू कर दियां, लेकिन अच्छी जिगां लगाओ भी, बचत आली जिगां बचत भी जरूरी है, क्योंकि पीसे बिना पहचाने भी कोनी कोई। वो भगवान कोनी, लेकिन आज के समय में भगवान हूँ कम भी कोनी। तो मेरे ईंटां को फर्श होतो, म्हारे बी खेत में, दो खेत है म्हारे, मंगलवार की बारी होती तो मैं रोटी उठते ही बना देती, छा दूध सारो घालनो होतो, जियां झोलो पैक करके चा खांड सारो सामान, और ए ड्यूटी पर उठ जाता, मेरो बेटो स्कूल उठ जातो, तो मैं के करती, पाइप लेके पहला सारो सामान सामती, लगभग 2.75 घंटा लागता। सारा टोटल ईंटां को फर्श होतो, मैं सारी ढाणी बढ़िया धो देती, और फिर मैं धो के और फिर जको आंगण के मां टीप पट्टीजेड़ी होती, मैं हफ्ता हूँ धोती, चाहे मैं 15 दिनां हूँ फर्श धोती, बठे मैं टीप करती। तो मैं आने इयां कहती भी, यो लेवल थोड़ो सही करा दियो, क्योंकि आपां अंदर की बारी काढ के ल्यावां आंगण मूं, जद ईंटां आला फर्श की टीप पट्टीजेड़ी होवे नी, तो वो मालो कूटलो बांग मां फंस जातो। मेरे रोज को ही काम होतो, और जमींदार घर में काम भी हुवे, क्योंकि पशु हुवे जद खेती हुवे, रोटी भी काम होवे, काम के हिसाब हूँ खिंडे तो है ही फिर। खेत में तो और ही ज्यादा खिंडे, बाखळ बुखळी कच्ची होती सारी, गरेज वगैरह बारे कोनी होता म्हारे। बरंडा का मां मकान एक लंबी साल है, तो बा गरेज के रूप में काम लेता। नरमो तोलता तो म्हारे बरंडो है न जको प्रेस आलो मेज रखेड़ो है, सोफा के लेरले पासे, बठे जकी तिरपाई हुवे नी, क्योंकि म्हे फसल हमेशा ही घरे ही बेचता और घरे ही बेचां। अब तो चलो सिस्टम ही अलग हो गया, नरमा होणो ही रह गया। तो सीधी मंडी जावे, कणक भी अंदर गेरता पहला, सर्दियां में बेचता। तो काम मेरो सारो देखेड़ो है, करेड़ो है। तो अपने काम हूँ प्यार करो, कोई काम छोटो मोटो कोनी है। आपके काम हूँ कदी शर्म ना करो, इज्जत हूँ काम करो, ईमानदारी हमेशा ही आगे बढ़ावे। इंगो फल है नी, थोड़ो सो लेट मिले, लेकिन सच्चाई हूँ जको मेहनत और इज्जत को काम है नी, वो भगवान उम्र के तीसरे पड़ाव में देवे बिंगो फल। और जका छल कपट करियो है, धोखो करियो है नी, बिंगो फिर बी पड़ाव में मिलनो शुरू है। तो पहला तो जी को पतो कोनी होतो कदी, अर अब जी गो, मेरी इतनी प्यारी प्यारी यूट्यूब फैमिली बन गई थे। थारो कमेंट आवे तो मने इयां लागे जियां मान लियो थारो कमेंट आयो तो बी सरसा हूँ भाभी को आ गयो, जियां मेरो मिलण आ गया थे। तो मेरा भाई बहन, मेरा बेटा बेटी और मेरा भी काकी जी है, भाभी जी है और मेरो अठे ससुराल को परिवार है, जियां मेरी दो तीन काकेर सासुआं देखे है, ढाबा हूँ राधा काकी जी देखे है, संगरिया हूँ कमला काकी जी देखे है, और मेरा एक दो और काकेर सासू है, बलदेव काका जी के है, बलबीर काका जी के है, तो बे मने के करे के म्हे थारी वीडियो देखां, टाबर दिखा दे। तो थाने सारां को बहुत बहुत धन्यवाद और राम राम। ई ढाणी के मां अकेलेपन ने कियां दूर करीजे, अपना आपने व्यस्त राखे। किताब सबूं अच्छी मित्र होवे, अच्छी सोच। जकी मैं थाने बात बताऊं, ए बात हकीकत है। मैं इयां कोनी भी थाने की बताऊं, मैं हूँ और की। बहुत ज्यादा थे मने आगे बढ़ाण लाग रहे हो, थे सब्सक्राइबर रोज का बढ़ण लाग रहे है। बहुत सारा थे लाइक करो और थे कमेंटां के थ्रू मने पतो पड़े। एक रिश्तेदारी, अब 12 मिनट की तो आ वीडियो बन गई, थोड़ी सी मैं और भी जोड़स्यूं तो मोटी बन जाए वीडियो, मने पतो कोनी पड़े। एक म्हारे मेरे दादाजी के घर के सारे है पूनिया के, तो बे मेरी मम्मी जी की, मेरी मम्मी का उम्र का है। म्हारे बे ताऊ लागे, काशी ताऊ रे बे कोनी, बांगी चार भेणा है। तो बांगी बेटी को कमेंट आयो के म्हे डंडेला हूँ पीर है और सरसे के सारे बतायो के ठा किस्यो गाम। तो देखो मने यूट्यूब हूँ इतनी पुरानी पहचान मिले। मेरी मम्मी रा ने मैं बतायो, जद बतायो भी किसे के बे के मैं चंद्रपति की बेटी हूँ। तो मने बहुत अच्छो लागे। और मेरे यूट्यूब हूँ मेरी सहेलियाँ मिली है, मने पुरानी सहेली मिली है लगभग तीन चार। और थे भी जका थे दूर दूर हूँ कमेंट करो, मेरे कने शब्द कोनी, मने बहुत अच्छो लागे। मैं थारो नाम लिख लिख के, एक मैना देवी अनूपगढ़ हूँ लिखे करे भी मन्ने, और बहुत सारी इसी बेटियां बहना है जका मेरा बरगा ही शौक है, और मेरा बरगा शौक है नी, जका ही ज्यादा मन्ने देखे, क्योंकि जका ने आपां अच्छी चीज लागे नी बीने ही आपां देखां। भी सब्जी लगाण गो और बाकी पक्षियां ने पाणी घालण गो, और थाने भी कहूँ जेठ को महीनो है, पाणी घाले करो। मेरे वो स्पेशल ड्यूटी है, एक दिन छोड़ के कुंडी भरूँ मैं और मैं चार पांच जगह पाणी रखूँ। तो अणबोल पक्षी है, प्रकृति हूँ प्यार करो, पेड़ पौधा जरूर लगाइयो। ठीक है जी, अब जाऊँ मैं घरे, बातां कर ली थारे सागे, तो भाभी जी मेरो जी इयां लाग जे, बहुत अच्छी तरह जी लाग जे। जी लगाणो आणो चाहिए। अर अठे जी लागे नी, ई ढाबा ढाणी में, थाने सही बात बताऊं, धरती पर कठे ही जी कोनी लागे, इतो अच्छो जी लागे मेरो। और आपको घर ने स्वर्ग बनाने को सबूं मोटो योगदान मैं कहूँ एक औरत को है। तो भगवान बहुत कुछ देवे और ईश्वर थाने हमेशा खुश राखे। जेका भी थे मेरी वीडियो देखो, जठूं में थे वीडियो देखो, थारा सारा को बहुत बहुत आभार, शुक्रिया। आज थाने करा दी मैं बाग गी सैर। तो अब दियो थे मने इजाजत।